थोड़ा बेच देबो गारंटी बेच देबो कोई बात नहीं तोरा देखे चलेगी तोरा बड़ी खेत जोतलिया ना बड़ी दिन तोरा चले दियो जाई नहीं बहुत हम कहां जाई कोड़बा कहां जाई जायो नहाए ले नहीं देख रही खेत से अभी रनिया हम हट जो था हम आ ले खेत में जाए कहबो अच्छा हाय खा भाई हां बोले कि ट्रैक्टर रो बिकता है बिकवे करतो अच्छा एकर दाम कितना लगते तो जत्ता ज्यादा नहीं देतो ई गलिया 80000 दे देतो क्या लाख नहीं पई कम हो एगो भाई साहब बेच देबे एगो मेल में दहाज बाकी उतना कोई बैठो तो पूरा उड़ल जा ट्रैक्टरवा उ काल बेचमा उ ट्रैक्टरवा अल्लाह रेल से ज्यादा चलो बेच के दहाज लेबे दहाज हां ले ले केकरो गाम में आइयो ना हमरो बैठाइया हां रे भाई नरेंद्र मोदी साथ में लेबे हां हां बड़ी खोजो हम दोनों के चलिए घूमे पूरा अच्छी तरह हां रे कितना बढ़िया ट्रैक्टरवा काल बेचनी लक्ष्मी कितना बेच सको काल बेचनी भाई कहियो कोई हमरा भाव नहीं दी हां उ तो बतियाइयो एगो ले ले रुपया ले हां नरेंद्र मोदी से विदेश जीबे खपड़ाहिया जीबे हां गुरसली का जायो ना हाइबो हमहू जाइयो नहाए लग रुकी भाई तोरा से को बात पूछना हां बोल कोई कहां खने हमरा बता दिए समझे नहीं भाई अच्छा मिलता ल कह देबो जाइयो नहा देइयो या पूरा कुटकुटा हां कुटकुटाइए 4 दिन से नहीं पियो